इतना ही चाट घेर ले चाहे। मार गी लात खोला। न्यू किस तरह? तन्ने टेम परेशानी ना घेरी होगी? अरे पता तो रह कोनी रहा, इसने कहूँ थी जई बो दे रे। ए माँ, जई तो बो राखी है, वा 5-7 दिन में काटण जोगी हो जाएगी बाबू। 5-7 दिन बिना इतना डोली लिए हांडो बेटा। अरे तो बो भी देता तो के बोमते चराण लाग जाती, चून की मुट्ठी मार दिया दो। यो भी के करे, खात खातर हांडा चक्कर काटदा। हाँ, खात की, सोसाइटी में खात आ रहा है, कद ल्याओगा? बाबू, गया था मैं तो, लाइन लाग रही है लंबी, परसों भी गया था। अरे एक आधार कार्ड पे एक दे हैं कट्टा। अरे तो फिर ले जा सारा के आधार कार्ड, लिया कट्टे। अरे लाइन में तो भाई एक दिन लागना ही पड़ेगा। अरे लाइन में लागने की के जरूरत सै, योगी ने कोनी कह दे, वो दिवा देगा। माँ, अपने तो योगी है, और भी जमींदार भाई हैं, वे भी लाइन में लाग रहे हैं, उनका के फिर? मैं तो लाइन में लाग के ले लूंगा कट्टा। अरे दुनिया का के एड्डा सै भाई, वो तो आप ले लेंगे। अपने योगी पुलिस में सै तो इतनी तो चलदी होगी, एक का फोन करना सै उसने। अरे सही कहवै है यो जनक, पुलिस में सै तो इसका मतलब यो थोड़ी सै गलत काम करवावांगे हम उस पे। चा ले ले बाबू। और के माँ? मैं चाल पड़ूंगा भाई तेरे गैल, एक कट्टा मैं लूंगा, एक तू लेगा। अर तू चाल पड़िए, तू के घर ने बता खाई पाड़ेगी। मेरे पे तो को कट्टे ठाण हांड्या जा नी, मैं तो उसे ने कह दूंगी, योगी ने, थारे पे ना कहा जावे। रहण दिए तू, ड्यूटी कर लेण दे उसने आराम तै। तो ड्यूटी पर जागा ही, जांदा कह जाएगा। चाह तो बढ़िया बन ली थी। श्याणा। हाँ। ओ वा मैं न्यू कहवे थी, एक मशीन ल्या दो ना लत्ते धोण की। मशीन रही रे अपने। इसकी बात ना कर रही मैं, या पुराणी हो ली, इसमें पाणी अलग डालो, बाद में निचोड़ो, ठंड को जाडो है तो आ रह्यो है इब, तो ऑटोमेटिक वाली मशीन ल्या दो ना। तो क्यों चिंता करे है, लियावांगे, अपने के पीसे लागणे हैं। और के फ्री में होगी, पीसे तो लागेंगे। तू चिंता ना कर, तू बस बता दिया कर तने के चाहिए, वो आपा आ जाएगा, ठीक है? ठीक सै। ठीक सै, चालूं ही, मैं लेट हो रहा हूँ। ठीक सै बाबू, मैं खेत में जाया हूँ। हाँ, जाया भाई, रोटी खा ली के? हाँ, रोटी सवेरे चाह गैल खा ली थी मैंने। बिना खात के करेगा? ए माँ, मैं पाइप संभाल लूंगा, नोजल भी देखनी है। ठीक सै माँ, चालूं ड्यूटी पे मैं। अरे भाई, हाँ। एक काम सै, वो करके जाइए। बता माँ, के काम है? अरे कुछ कोन्या भाई, तू जा ड्यूटी पे अपने टाइम ते। क्यों, किमे क्या तो कोनी भाई, यो लाइन में लाग्या रह सै, खाद कोनी मिलदी, कर दे किमे फोन फान। ठीक सै माँ, मैं सोसाइटी में फोन कर दूंगा, मिल जाएगा खाद। अरे हम आप ले आते भाई, क्यों तू बिना काम परेशान? बाबू दुखी होगे, लाइन में लागे रहोगे, आ जा। वो अलग तै ही निकाल के धर देगा कट्टा। ठीक है, इब बन गया ना घर बैठे काम। कित जा रहा था तू? मैं रियान अर कानी खेलण गया था। नहा के? फेर नहा लेगा, दो डोलू पाणी में टोटा आवे है, रेता में खेल्या करे बालक। माँ, मेरे चाचा कानी साइकिल मंगवा दिए। अरे मेरा बेटा, हाँ भाई, इसकी साइकिल ल्या दे, फिर यो आड़े खेले जागा, रेता में जाए कोनी। बेटा, इब तू छोटा है, थोड़ा बड़ा हो जा, फिर तेरे खातर बड़ी साइकिल ले आवांगे। ना पापा, मन्ने तो इबे मंगवानी है। अरे भाई, क्यों चिंता करे है? मन्ने ल्याणी है, मैं आप ल्या दूंगा, ले आऊंगा बेटा मैं। माँ, मैं ये साइकिल चलाऊंगा। ठीक है बेटा। ठीक है माँ, मैं जाऊँ। अच्छा बेटा, याद करके कर दिए फोन। उरे ना, साइकिल तो चला लेगा, स्कूल का होमवर्क कर लिया? और देख रेत में किसे कपड़े करके आया ये? कोई बात नहीं जीजी, मैं करवा दूंगी। चल लक्षी, तेरे काम मैं करवाऊंगी स्कूल का, आजा। बालक सै, इब इसके खेलण खाण के दिन सै, धमकाया क्यों करो? तो बाबू, कोई तो धमकावे इनने। आजकल आले जामदे मास्टर बनाण लाग जे। बालक माटी में खेले माँ। ठीक सै बाबू, मैं जाऊँ खेत कानी, वे नोजल भी ठीक करवाणी है। हाँ, जा देख ले भाई, के के कमी सै वे, फिर करवा ले ठीक। तड़की बखत तै चालांगे, खात आली ध्यान राखियो। ना, ध्यान सै, एक चक्कर तो मैं आज भी मार के आऊंगा। देख लियो, जा मिल जा तो मेरे ती फोन करवा दियो। ठीक सै, जाऊँ हूँ मैं। मैं भी संभाल दूँ उस खोला ने, के बेरा डोके दे दे तो वा। ना, योगी धोरे करवा दे फोन, खोला ने भी संभाल जाए कोई। अच्छा, फोन तो देवेगे दूध में, चाट तो रह रहा तो देवेगी, अरे रे पर लठ बाजण आ रहा। तेरी तो सोच या है जब पुलिस ये धोरे फोन करवा दे, मेरे सारे काम बैठे बैठे के हो गए। चलो, नहीं। चाची, मेरा मन ना कर रहा काम करने। हाँ, तेरो मन तो ना करे काम करने को, फिर मैडम पिटाई बनाओगी जब, और तेरी मम्मा पिटाई बनाओगी फिर। काम कर ले बेटा, फिर खेल लिए, ठीक है? निकाल ले। वेरी गुड, इसको तो काम कर लियो तने। बेटा, नोटबुक खराब ना करया कर, ठीक है? पेंसिल मत चलाया कर ऐसे। अच्छे से देख, साफ साफ कर, सीधा पाँव करके बैठ पहले। हाँ, ऐसे। अब करो। चाची, मेरे चाचू कब लाओगो साइकिल? ल्याओगो बेटा, तू काम करागो, सबको कहणो मानागो ना, तो जल्दी सी साइकिल ले आओगो। और जो तू किसी की बात ही ना मानागो, तो फिर साइकिल भी ना आवे, देख ले। चाची, मैं इब सबको कहणो मानूंगा और सारो काम करूंगा। ठीक है, तो जल्दी से काम कर ले अब अपणो। देख, आराम ते बैठी से, खा के धड़ी पक्का चाट, अर को दूध दे न को। ठीक से, बस जिसी से। या ना दे दूध, और तम क्यों खुर कटाई करो हो? बेच क्यों ना दो इसने? हे बेटी, बेच तो द्यां, फिर तेरा बाबू छो में आवे। भैंस है तो लासी, दही, दूध, घी, कई चीज हो जाए, और फिर सवेरे उठ के के काम करां? माँ, कमी से का अपने? इतना तो आपां मोल का ला के खा ल्यां यार। मोल का ही ल्या के गेरां सां चाट इसने, पर लासी अर दूध की डोली लेके मेरे पे गली गली ना हांड्या जा बेटी। अपने आप दे के जाओगा अगला, जिसका दूध लगाओगे, 2 रुपये फालतू दियो और घर ने, और ऊं भी बेटे का फायदा कद ठाओगी? पुलिसिया का घर है यो। हे बेटी, कहो तो सही है तू, पर तेरा बाबू भी मानदा हो? न्यू कह से, काल परसों बेच के भैंस अर या ले आया था, इब थारा 2 दिन में बेचने की लाग गई। बाबू क्यों कहेगा? बाबू ने के उठ के ने सवेरे न्यार गेरना है, काम तो आपां ने करना है। हे बेटी, जितना सै इतना तो बखत तै उठ लिया। अर फिर ऐसे ही बड़ो बड़ा के तेरे बाबू ने टपा देंगे। अर फिर न्यू कह देंगे, "बे जाडा टप जण दे, फिर ल्याओगे, फिर तूड़ी गेरां पाछे ल्याओगे।" बड़ो बड़ा के जिब पंडा छुटवाना पड़ेगा। यो काम तावली कर फिर माँ। ठीक सै। मेरे पे भी कोनी हो सारी हाण गोबर गेरी जाऊं। क्या खातर करां थे, सही कहो है, मन्ने भी बथेरे हाड़ कुटाए लिए। आजा। चाल, एक चौथ गोबर का सही हो, और कर दे, फिर गेर के जावां। एक कट्टा तो ले आया, इतना इस तै काम चलावांगे। क्या खातर बोझ मरया से, उस छोरे धोरे फोन कर दे, कोई आप गेर के जाए मोटरसाइकिल पे। अरे तो मैं ले आया तो क्या हो गया, वो भी ल्या देगा, वो भी बरत्या जाएगा, खेत में गेरना है। फिर एक क्यों ले आया, दो धर के ले आओ ऊपर तली सिर पे। हाँ, रोज चूरमा मोर मोर खुआओ हमने, इतनी ताकत से मेरे में, एक लिया है वो थोड़ा है। साबती भैंस में कै लिकड़ रहा से। दिखे से, दिखे से, वो तो देही ते लाग है, कौन लिकड़ रहा भैंस में के? आधा में तो सारा कुणबा हम और आधा में तू। तू घणी बकवासबाजी तो करे ना, चाय की कप बना दे, एक ल्याए दे। चाह मैं बनाऊं? बहुआं ने ऑर्डर दूंगी, दो बहू से। अच्छा, उनने यो है काम से बस, तेरी चाह पानी का है। और के? अरे सारी हाण मोटी मोटी ना करे कर, मेरी तो बीमार की देही है। अरे एक बात बताऊं? मेरा बेटा पुलिस में से, खुशी से मन्ने उसकी। मेरा तो किम्मे कोनी लागता वो, मन्ने के खुशी से इस बात की, तन्ने तन्ने है। जितनी माँ खुश होया करे ना, इतना बाबू ना खुश होया करे। मैं तो न्यू खुश हो रही थी, अक छोरा फोन कर देगा तो कट्टे आले आप घरां गेर के जाएंगे, पर तेरे हो रही थी। घणी खुश नहीं हो रही से तू। क्यों? तू जाकर चाह बना ल्या, कदे उस बहुआं ने कह। कहूँ तो की है, अफसर की माँ सूं। अरे मेरे ओड़ ते तो किसे ने कह, मन्ने एक कप चाय ल्या दे। वे भी, उनका भी आदमी से, पुलिस में से, तेरा बेटा है तो। फिर मेरा जाम रहा से वो। अरे मैं कहूंगी ना, वो कर देगा। ठीक से, तेरा मरोड़ से इतनी आग लिया में होगी, वे भी एक बात से स्याणा, सरीकी ढाल चोले मारे है। ठीक से, जा, कहीं से वो काम कर दे। रोटी भी खागा के? अरे तू पहले चाय की घूंट तो प्या दे। ल्याऊं सूं बनवा के, तोरे बैठी सुहांदी कोनी। खुआओगी परामठे, खुद का तो भरे बैठी होगी, इसने क्या ही चिंता है। हमने तो खेत की, घर की, सारे कुणबे की चिंता है। या तो खाई रहा अपना बस मौज। दिव्या। हाँ माँ। चा बना दे तेरे बाबू खातर एक कप। ए माँ, इब तो तेरी गैल घेर का काम करवा के आई हूँ। एक काम कर, पूनम ने कह दे, वा बना देगी चा। के करे वा? कर भी के सके है, उसने तो बहाना मिल रहा है, छोरां ने लेकर बैठ जा, कर रखी हो ना बढ़िया एलएलबी। हाँ, वा उसमें लाग रही है जणू मस्त स्कूल में। ए बेटी, तू के करे है? माँ, लक्ष्य की पढ़ाई करवाई, स्कूल का काम करवाया सै, कल उसका क्लास टेस्ट है, तो याद करवाया है उससे। करवा दिए ना? हाँ। हाँ, वो भी तू घणी पढ़ रही है, मास्टरनी लाग रही होगी। चा बना दे तेरे बाबू खातर एक कप। बनाऊँ माँ, थारी बनाऊँ के? और मैं के न्यारी पीऊंगी? अभी बनाऊँ माँ। तावली बना के ल्या। मेरी बना लिए एक कप। ठीक सै। वासर भी लेणा पड़ेगा, सारा रेत कट गया। अर ये भी घूमण तै रहगी। जै घर ती पाइप रिंच ले आता, तो सारी नोजलां नै खोल के ले चालता अर ठीक करवा लेता मिस्त्री कै। फिर नू है खात भी मिल जाता, अर ये नोजल भी ठीक हो जाती, दोनों काम बन जाते ना। गेहूं तो गेरेंगे ये, खड़ी हो जा चालती चालती। ले घरां चालूं, ले आऊं। मैं तो रामफल कने पूछ ल्यूं, पाव का कोटड़े में धरया, नू ही करो। लक्ष्य, आजा स्कूल में चालना। आ जाओ बेटा, आ जाओ, भीतर आ जाओ। देख ले, बालक तैयार भी होया है। राम राम बेटा। अरे राम राम, राम राम। लक्ष्य, अरे तेरे दोस्त आ गए। हो गया, तैयारी हो गई। तावली तैयार कर दिया कर बेटी। रोटी खा ली बेटा? हाँ बाबू। ठीक सै, जाओ, ध्यान तै जाइए। और बेटी, इसका टिप्पन घाल दिया? टिप्पन घाल दिया। टिप्पन पूरा खा के आइए। ठीक है मम्मी। बचा के मत ल्याया कर, अच्छा? जाओ, शाबाश, पढ़ ल्यो। माड़ी टेम तै तैयार कर दिया कर बेटी। हाँ जी माँ, वार हो ही गई। थारी खातर ल्या दूँ के चा परांठे? हे, तेरे बाबू ने ल्या दे, मन्ने तो इब्बे भूख ना। मैं तो बेटी चा चा ल्यूंगा, मैं तो को परांठे खाऊं ना, पाछे रोटी खाऊंगा लासी के। ठीक सै। परांठे खा ले ने, फेर न्यू कह एकली एकली खा सै। अरे घणी तळ्योड़ी चीज कोनी, बुढ़ापा आ गया, इब कोनी हजम हो तळ्योड़ा। ठीक सै, चा पी ले। मैं तो न्यू सोचूं, मैं तो रोटी भी बिना चोपड़ी खाऊं, सेधण लायक की गरड़ाई हो है। फिर एक काम कर ले ना, रोटी बिना चोपड़ी तू ए खावे सै, तो भैंस ने डिगा दे। अरे, ये मेरा टेम सै के खाण का, बालकां का टेम सै खाण पीण का, उन खातर बांध राखी है। इब्बे कौन सा टेम जा लिया, अर खाए पिए जागा तो आड़े चले जांगे। अरे, मन्ने खा पी के कौन सा हल में चालना है? फिर मोल का ले आवांगे। मोल के में अर घर के में कोई फर्क कोन्या। घर के धीणा की तो ओड्डे कोनी हो, के मैं घी की आंगली लेकड़े आवे, दूध धार बढ़िया खा लिया, लासी बना लिया, बता। बात या सै अक मैं ठाली नहीं रहनी चाहिए। अरे ठाली रह के करेगी, हैं? जा, चा बना दी होगी बहू ने, ले दे, फिर मैं खेत में जाऊँ हूँ, सरसम देख के आऊँगा, पाणी पुणी का के ढंग है। नू करे ना, आके पी लिए चा, पहला खेत में चल्या जा। अरे बना दी होगी, वा खराब जाएगी। ल्याऊँ सूं। क्यां की चिंता में बैठे हो? अरे चिंता तो हो ही जाए जमींदार आदमी ने। ये नोजल लेके गया था मिस्त्री के, मिस्त्री नू कहे तो भाई नई लेनी पड़ेगी, काम तो कोनी बनने का। फिर नई ले लो। के थोड़े में मैं नई ले लूँ, तन्ने तो कह दी, 12,500 रुपये की पड़ेंगी 10 नोजल। हद कर दी श्याणा, थम भी दिमाग कोनी लड़ाते। अरे सोने की खजान घर में रही, फिर भी। सोने की खजान? योगी लान लाग रहा पीसे घर में। तो इब्बे की उसकी सैलरी आई है, आज 4 तारीख हुई सै। सैलरी जितने तो घर में आ ली है, ठीक सै। उस कने कहाँ के रुपया आ गिनूं? थम ना खोदा तो खोद्या में ना करो, पीसे चाहिए थमने, योगी धोरे ले लियो। मैं समझ गया, वे पीसे मन्ने ना चाहिए। हराम के पीसे भी नाट लिया, बाबू भी नाट लिया, मैं भी नाट लिया। क्यों? भाई अपनी मेहनत का काम कर लेंगे, 2 दिन पाछे ले आऊंगा नोजल। अरे नोट पे के के लिख्या रहा है, ये मेहनत के कि हराम के हैं, अपना काम बनना चाहिए। कोनी चाहिए मन्ने इसे पीसे, ना मन्ने जरूरत और ना मन्ने कही आगे तै इसी बात। तो बैठा रह टेंशन में, जे ना चाहिए तो। और नोजल लाणी जरूरी है, खेत में पाणी भी ल्याणा है। तो मन्ने लगाणा है, मैं लगा ल्यूंगा पाणी अर ले आऊंगा नोजल। तम मानो क्यों कोना मेरी? काम के होगा? थारा छोटा भाई पीसे कमावे है, जितना उसका हक है उतना थारा हक है। मन्ने कोना चाहिए इसा हक। थारे ते समझाणा और रेल में ऊँट बैठाणा बराबर है। मैं माँ ने कहूंगी, माँ आपे ले लेगी उस पे। तू और माँ कदे ना मानो, थमने एक पटड़ी पे चालना है। मैं आपे कर ल्यूंगा अपना काम, ठीक है? के कर लोगे? बैठे रहो। मेरी टेंशन है, जा अपना काम कर ले। बाबू, ले, पीसे हैं, धर लिए। तनखा आगी बेटा? बाबू, तनखा तो मैं निकलवाया ना करूं। तनखा ना निकलवाया करूं, फिर इतने रुपये कित तै ले आया? अरे बाबू, कईयां काम निकाले हैं, जद जाके पीसे आए हैं। ले, धर ले। ना ना बेटा, मैं ना लगाऊं इन पैसां का हाथ। अरे ल्या, मैं लगाऊंगी। क्यों बाबू, इनका के किमे लाग रहा है? अरे लाग तो ना रहा, लेकिन या तेरी मेहनत की कमाई कोन्या, या हराम की कमाई है, और हराम की कमाई ने मैं छूऊं भी कोन्या। बाबू, ये सब पुराणी बात हो ली। नू बता, जै ये ऊपर की पैसे ना लेऊं तो यो घर चाले? आज यो सब घर इनकी वजह ते ही चाल रहा है। अरे ल्या, मन्ने दे तू। अरे रुक जा तू। सौ जगह काम आवेंगे। तेरे तो आग लागी रहे है पैसे लेण की। क्यों, छोरा रुपये ल्याया है तो बरतण ल्याया होगा। अरे तू एक बात बता, जै यो पुलिस में नौकरी ना लाग रहा होता और कोई अपणे धोरे न्यू हराम के पैसे लेके जाता, कितना जी दुखी पाता। किन किन ने अपना पेट काट कर ये पैसे दिए होंगे, उनकी आत्मा के कहेगी? बाबू, मैं कोई कहीं कन खोस के ल्या रहा हूँ, उनके काम करवाए हैं जद ल्याया हूँ। और के सही कहवे छोरा, लोगां के काम करे जब रुपये दे हैं। और के बाबू, वे दिन भूल गए? पहले एक एक रुपया देख के बरत्या करते। खुला खाणा और खुला बरतणा तो इब आए हैं दिन, और इब थम मेहनत और मजदूरी की बात करो हो। थारे तो सारां के भीतर में बेईमानी भरी पड़ी है। अपनी मेहनत की कमाई बरतनी चाहिए। इसा पाप का कमायोड़ा पैसा फळ्या ना करे। कम ते कम ऊपर आले ते तो डरो। तो चुप रह। देखिए माँ, किसी बात करे बाबू, मैं कोई पाप कर रहा हूँ यो? अरे पाप होया करे के यो? अरे तो मैं सही ए कहण लाग रहा हूँ, थम मन्ने गलत क्यों मान रहे हो? तू तेरी सही ने धोरे राख, छोरा काम करके रुपये ल्यावे से। बाबू, घणे ही दिन देख लिए गरीबी के, अर इब कोन देखे जा, ठीक है? अपने पैसा आवेगा, दाम बरतो आराम तै खुला, कोई आंट कोनी। न्यू तो कोनी, अब पैसे ल्याया, चुचकार के घर आई लक्ष्मी ने धर ले। बस, बाबू तो शुरू में ही माथा मारण लाग जा माँ। जा बेटा, कर ले आराम, दो दिन में आता आया से। बाबू, ईमानदारी का तो घर में दीवा भी ना चसे। कम से कम दुनिया बदल रही है, उसके साथ बदल जाओ थम भी। बेटे, जे इसी ये पाप की कमाई के साथ बदलना है ना, तो मैं तो ना बदलूं, मैं तो पुराणे ख्यालां में ठीक सूं। घणे ईमानदार से ना, उनके घोड़े डूबे पड़े से। हाँ। स्याणी, तू यो गलत कर रही है। जब तन्ने ऐशो आराम करना है ना, तो कर ले, मन्ने इस पाप का भागीदार ना बनाओ। फिर तन्ने कड़े दूं सूं, ये तो मैं धरूंगी मेरे धोरे, और मैं बरत के आऊंगी। टाल कर दिए इन मत ले जाण की। ठीक से? ठीक से। देखो कितना धन जोड़ेगी पाप की कमाई कर करके। काम तो अपनी कमाई ते ही चालेगा। बेटा नौकरी ला रख्या से, धन जोड़ूंगी, पाप की कमाई कड़े तै आवै थी। थारी आँख्यां पर पट्टी बंध रही है, जिस दिन या पट्टी खुलेगी ना, उस दिन बेरा पाटेगा। माँ। हाँ बेटी। मैं न्यू कहूँ थी, थारा बेटा ने नोजल खराब हो रही है, नोजल लेके आऊंगी। तो थमने तो बेरा है, ईमानदारी का उनका तो भूत सवार हो रहा है। वे थारे पे तो मांगे कोनी, मन्ने दे दो थम, मैं दे दूंगी थारे बेटे ने। ठीक से, तन्ने दिए तो और जनक तई दिए तो, रुपये तो देणे हैं नोजल खातर। हाँ, ल्यो। देख, पीसे आएड़े थे, तो चपदेसी काम आ गए ना। या तो सही, उनने कौन बताओ बाबू बेटा ने या बात। न्यू बता कितने देने हैं? माँ, वे तो 12,000 के कहो थे, थम 15 दे दो, के बेरा और काम निकल आओ किमे। ले। ठीक से। और बता दिए कसर रह जा तो। ठीक। देख, चप देसी काम आ जाएंगे। अर बुड्ढा टरड़ांदा रह गया, धोरै कोनी आना जाणा सारा पाना। इब नोजल ले आवैगा नई छोरा। श्याणा, कित तै ल्याए हो इतने रुपये? कौन से रुपये? वे ही रुपये जो अभी माँ बाबू से दे के आए हो। ओहो, पुलिस आला की बहू अक नू पूछै कित तै आए रुपये। रुपये गिणन का काम करो, नू ना पूछा करो कित तै आए अर कित तै नहीं। तो अभी तो आपकी सैलरी भी ना आई है, कित से आया भी होगा ही। तो सैलरी ने मैं कदे कढ़वाऊं हूँ के? जब वो ही काम चालण लाग रहा, सैलरी काढ के ल्याऊंगा, हैं? न्यू बेईमानी का पैसा से घर ना चाल्या करे। एक बात बताऊं मैं, ये डायलॉग फिल्मां में अच्छे लागे हैं, असल जिंदगी में कोनी लागते अच्छे। एक बात बताओ, आपकी तो अच्छी खासी जॉब लाग रही है, बढ़िया तनख्वाह कमा रहे, फिर आपने बेईमानी का पैसा कमाने की जरूरत पड़ रही है? या अच्छी खासी ना जब दिख रही है, जब घर में ये रुपये आ रहे हैं। ये रुपये ना आवे ना तो भी घर बढ़िया ढाल चलेगा। पैसा तो आ रहे हैं ना, चुचकार कर लिया कर, माथा मत मारया कर। मन्ने ना चाहिए इसा पैसा, आप ही रखो। और जिस दिन आपको ठोकर लागेगी ना, उस दिन सारा समझ में आ जावेगा। जब पैसा की तंगी तै गुजरेगी ना, जब बेरा पाटेगा रुपया की के अहमियत हो है। इब तो कह दी ना चाहिए मन्ने। इन पैसा से बढ़िया तो गरीबी भी बढ़िया है। गरीबी भी देखी कित से, गरीबी देखेगी ना तो ये बात ना बोलेगी फिर। इसी अमीरी का के करूं जो लोगां का दिल दुखा के बन रही है। एक तो ना आज की दुनिया में जितना सीधा पेड़ हैं ना, वे जल्दी कटें हैं। घणा सीधा बन के भी ना रहना चाहिए। अरे या ईमानदारी किताब ना बंद रख्या कर। माँ अर भाभी दोनों कोई दिक्कत कोनी, पर तू और बाबू और भाई बिना के गाई जाओ हो। अरे अपना पैसा बरतो आराम ते। माँ अर भाभी जिसा मन्ने ना बनना, मन्ने ना ऐसा पीसा की जरूरत। आज ये चमकणी साड़ी पहरे है ना, ये सब इन रुपया की वजह तै आ रही है। इसे पीसे मेरे पे खर्च भी ना करया करो तो रहने दिया करो। ठीक से तो पहर लिए अपने सिंपल सादे कपड़े और रह लिए आराम ते। पहर लूंगी मैं। फालतू में दिमाग खराब करके रख दिया। एक तो पीसे ल्याओ घर में, ऊपर तै सुनो भी। आपने समझाना मतलब दीवार में सिर मारना, ना समझ में आवे आपके कदे भी। तो क्यों मारा करे दीवार में सिर? कोनी समझाऊं, अपना आप समझ में आ जाओगे एक दिन। थाना में ही सही था मैं। निरा डूंगा हो रहा है, नू नहीं पाड़ लें इसने। खेत में लागे रहियो, ल्यो। के करूं? का धोरै ल्याई है? माँ धोरै लाई हूँ। माँ कने कित तै इतने पीसे? थमने पीसे ताई मतलब है, नू ना बूझना कित तै आए अर कित तै नहीं। तो मन्ने फल भी खाना है और नू भी पूछना है कित तै आया है। तो ये बात बूझियो माँ ने, कौन अपना घर में कमेरा? मन्ने ना मांगे ना माँ धोरै पीसे, तेरा आगे जिक्रा करया था ना, फिर माँ धोरै पीसे क्यों लेके आई है? अरे, किसी बावली बात करो हो, नोजल कोन लानी के? नोजल के पीसे दिए हैं माँ ने। मन्ने ना चाहिए, मन्ने कह दी बाबू तै, रामफल धोरै ले आओगा आज, फिर ले आऊंगा अपनी नोजल भी। के बात, जो रामफल धोरै लेके आओगे, उन नोट पे के गांधी कोन पाओगा? इसे हराम के पीसा की मन्ने जरूरत ना है। किसने कह दिया हराम के ही? 2 दिन में आज घर ना बड़ा है वो, और जब ना लेने ना तो मत ना ले, जिस दिन जरूरत पड़ेगी ना आपे मांग लेगा। आया साहूकार चाल का ना। लिया रे नोजल? नोजल तो लिया आया माँ, वो किमे पीसे कम रह गए। फिर पीसे देऊं थी मैं। मेरा बाबू तो कह राखी, वो आप दे देगा मेरे को। अच्छा, उरे बैठे हो के? ले, एक काम तो बण्या, ये बाजरा वाले पैसे आगे, धर ले इनने भीतर। मैं क्या करूं? मैं क्या करूं? अरे पैसे हैं भीतर, धर ले। राख अपने में, मेरे धोरै सैं रुपये घणे, मेरा बेटा जिंदा रहो, मन्ने रुपये देण खातर। अरे इन पैसा में और उन पैसा में दिन रात का अंतर है। क्यों? इनके के घुंघरू लाग रहे हैं अक ये दो बार चालेंगे? इसे कागज के रुपये वे, इसे कागज के ये। ये पैसे मेरी जनक की दिन रात की मेहनत की कमाई के हैं, पाप की कमाई के कोन्या। इनकी खुशबू ही अलग सै। खुशबू न्यारी सै तो सूंघ ले, गोजी में घाल ले, मन्ने ना महक लेणी इनकी। आज तन्ने रुपये भूंडे लागे हैं। अरे आज लग इन रुपयां ते यो घर चाल्या है, इन रुपयां ते ये बालक पले हैं। और जो तेरा छोरा नौकरी लाग रहा है ना, जिसका तू इतना घमंड कर रही है कि वो पैसे ले आवे, पैसे ले आवे है, वो भी पढ़ा लिखा के इन पैसा ते नौकरी लाग गया होगा। मन्ने ज्ञान ना देवे, अपने ज्ञान का भंडार धोरै राख। अर रुपया ना बरत लियो, मेरे धोरै बथेरे रुपये। ओ ठीक बाबू, तू नू करे, मेरी माँ ने को चाहने पीसे, मन्ने दे दे। थारे ते बताई थी मैं कुआ की नोजल लेनी है, तो उड़ में कम पड़ रहे हैं पीसे। ले बेटा, चाहवै उतने ले लिए, बाकी मन्नै उल्टे ल्या दिए। ठीक सै बाबू। माँ, देख, थारा यो गरम सूट लाई हूँ। सुथरा है बेबे। हाँ, अपनी एक साड़ी। ये लक्ष्य के लाई हूँ माँ, थोड़ा बढ़ता ले आई। सही ले आई बेबे, ये तो सुथरे हैं। देख बेटा। मम्मी, मेरे कपड़े। हाँ। देख, ले, ये पहर लिए अपना नहा के ही। हाँ, ये फेर पहरा दिए, सुथरे हैं जोर के। तेरे धोरै पीसे कित तै आए इतने? कित तै आया करै, ये वे ही रपिये हैं जिन पै थम नाट गए थे, उन्हीं की शॉपिंग करके आई हूँ। तेरे तै 10 बै कह राखी है, उन हराम के पीसां का घर में एक सामान नहीं ल्यावेगी, पर तन्नै नहीं माननी मेरी एक बात। थम ज्ञान की किताब तो खोलो ना, थारे असूल थारे धोरै राखो। ए बेटी, जा इन छोरां नै कपड़े पहरा दे, ये तो न्यू बंडा के बाबू बेटा। जा बेटा, पहर के देख लिए कपड़े। थारे किमे समझ में ना आवे, खामखा दिमाग खराब करना है। समझ में तो थारे कोनी आवे। आच्छे छोरा दिन रात मेहनत करके रपिये ल्यावे सै, अर थारे माथा में तै बाल ए ना लिकड़े। मेहनत करके ल्यावे है? क्यों? तो इसनै मेहनत की कमाई कहवै है? तड़के ही जा सै ड्यूटी पे। हाँ, ठीक सै। न्यू कर, रोज नए नए सूट मंगवाया कर अर होटलां में खाणा खाया कर। पैसां की कमी सै कोनी थारे धोरै। मंगवा लूंगी। होटलां में खाणा न्यू ए खाया जा सै के, रपिये लागे, अर रपिये मेरा बेटा कमावे सै। अरे या कमाई सही कोन्या, मैं तेरे ताईं भी कहूँ हूँ, अपनी मेहनत की कमाई तै आज ताईं यो घर चाल रहा है, कदे किसी चीज की कमी राखी मन्नै? मसां बावड़ी सै, अर तमनै मेहनत की ना लागे तो तम ना बरतो। हम तो सासू बहू न्यू ए खुला खावांगे अर रपिये खुले बरतांगे। हाँ, जै किमे कमी बेशी पड़ रही हो तो डाका और मारण लाग जाओ। डाका क्यों मारण लाग जावां? ना, इनमें के थारा भरेगा? हमने तो रपिये रपिये चाहिए, चाहे कित तै ल्याओ, किसा ए पाप करके आओ। यो के पाप करके आवे सै? तू तेरा दिमाग नै तेरे धोरै राख, मन्नै और अपणा बरगा बणावेगी। ओहो हो, मेरा बरगा बण जा जब तो घर चाल ले जागा। बेरा कोनी के फतूर बढ़ रहा है बाबू बेटियां के। देख पूनम, कितनी सारी शॉपिंग करके आई हूँ मैं, और तू भी चालती ना, और बढ़िया होता। तू भी तेरी पसंद के दो तीन सूट ल्यावै। आप कोल पैसा कित तै आगा? हे बावली, मेरा देवर कमाण लाग रहा, अब तो पैसे की मौज ही मौज है। वे ही पैसे ना जो उनने ल्या के दिए थे म्हारे तै। हाँ, इब तो अपणा योगी बढ़िया पीसे कमावे है, खुले बरतो, टेंशन तो क्यां चीज की है ही नहीं। एक बात बताऊं जीजी, ये बेईमानी के पैसे ना तू ही बरत, पर मेरा का जिक्र ना करया कर, मैं या ल्याई, वा ल्याई, मन्नै ना चाहिए इसे हराम के पैसे। अरे, तू भी अपणे जेठ और सुसरे की बोली बोलण लाग गई। दो नंबर की कमाई तै दुनिया चांद पे जा ली, और उसने देख ले भूप सिंह ने, बढ़िया कोठी गाड़ रखी है, गाम के सरपंच की भी कोन्या, और उसकी बहू गाड़ी तो तले पां भी कोनी धरती। और उसने देख महेंद्र ने, उसके क्यां की कमी है इब? और पहले किसी रहा करती भूप की बहू, गोबर में सारी हाण हाथ संदे रहा करते उसके। बेबे, ये चार दिन की चांदनी है, बाद में वे ही अंधेरी रात आनी है। और अब तुम कितना ही पैसा उड़ा लो, बाद में एक दिन सारा समझ में आ जाएगा। और मेरे आगे इन बात का जिक्र ना करया कर, ठीक सै? थाने जो लेना हो ले आओ। भैंस के आगे बीन बजा लो, तने समझा लो, बराबर है। अरे वो भी तो माँ बेटे हैं, थम तीनों बेरा ना कौन सी चक्की के पाट के हो रहे हो, कौन सी गीता का पाठ पढ़े है, इनका तो उसूल का ही ना बेरा। हाँ। अरे कित लागी तेरे या? के लग रहा यो? घणी लाग रही इसके तो। अरे न्यू कुकर लागी, वो बालक भी भाज गए। क्यां की लागी बेटा? मैं डॉक्टर के लेके जाऊँ इसने भाई। ल्यो, तम इसने डॉक्टर के लिया जाओ। कोन्या, मन्ने इसे हराम के पीसां की जरूरत है, मैं आपे दिखा ल्यूंगा डॉक्टर के। अरे इस टाइम में भी ये पीसे वे पीसे लाग रहे, न्यू कोनी ने डॉक्टर के ले जाऊं, ले जाइए पीसे। कोनी जरूरत माँ, मन्ने कह दी ना एक बे। क्यों बावले हो रहे हो? कितना खून आ रहा छोरा के। बाबू लक्ष्य के लागी, जा तू मन्ने के पीसे दे, और डॉक्टर के दिखा ल्याऊं। ले, ले, ले बेटा, और लेके चल, चल, इसने ले चल डॉक्टर के, मैं भी चालूं हूँ। घणा ए खून लिकड़ गया। देख ले माँ, इनका तो ईमानदारी का भूत सवार हो रहा है। बेटी, बावला है यो, बेरा कोनी के फितूर बढ़ रहा है। पीसे होंदे सैं होंदे अपने बाबू की बाट देखेगा। जीजी, चिंता ना करो आप, लक्ष्य ठीक हो जाएगा, लेके गया ना डॉक्टर के। बेबे, छोरा घणा ही खून निकल रहा है। ए, भगवान का नाम ले बेटी, भगवान करे म्हारे ठीक हो जा लक्ष्य। आजा। घणी तो नहीं लागी माँ लक्ष्य के? लाग तो घणी ए रही है भाई। चाला कर दिया माँ, थम इतने जने रहे हो रे, पर एक बालक का ध्यान नहीं राख्या जा थारे तै। रियान आगा तो उसने बोलण उनकी गैल, और दिन भी तो जावै था खेलण, नू थोड़ी ना बेरा था उसकै चोट लाग जाएगी। अरे तो घर के सामने खेलण दिया करो ना उनने, दूर क्यों जाण द्यो हो? कई बार होगी भी तो उनने गए नहीं भी। बेरा नहीं के लग गया। भाई, ज्यादा तो नहीं लागी? लक्ष्य। हाँ रे, चार पांच टक्के भाई, आँख कै तले बचाव हो गया। अरे, यो तो सूधा दिन था, भगवान की निगाह थी के मना होया छोरे कै, ना इतनी बार में बेरा ना के का के हो जाए। बस बाबू, बचाव हो गया, वो बढ़िया है। अरे, के बचाव हो गया भाई, हमने तो इतने साल हो लिए इस घर में, ना बीमारी आई, ना किसे कंडा भी ना लाग्या। अरे यो छोरा देख ले, 10 मिनट पहले गया था बाहर, इतनी देर में या अनहोनी होगी। तो बाबू, बालक सै, लागी होगी किते खेलता खेलता, इसमें कौन सी बड़ी बात होगी? बड़ी बात तो के कोनी हुई भाई, जी नै कोढ़ हो गया छोरा का। भाई, लागती रहे बालकां खेलता कूदता है। बेरा नहीं भाई, तेरे बाबू का तो के पैर तलै आ रहा है, न्यू कह बोल्या बीमारी आ रही, बीमारी आंदी रहे, खेलण गया था, पड़ गया होगा। बेरा ना, मेरा तो आप हो जाएगा ठीक हो, चिंता ना करो, दो चार दिन में दवाई दे दी होगी डॉक्टर ने, बस टाइम टू टाइम दवाई दे दियो भाभी इसने। ठीक सै। माँ, कुछ बना के ल्याऊँ के लक्ष्य खातर? इसने भीतर ले जा। दूध गरम कर दे, थोड़ी सी हल्दी गेर दिए, इन पिया दे। ठीक सै, तो घणी चोट ना लागी। बस तो बचाव होना चाहिए। और थोड़ा ध्यान रख्या करो, अपने घर के सामने खेला ल्यो, आंगण खिला ल्यो, इतना बड़ा आंगण रहा। अरे भाई, ध्यान तो राखां हां, कोई जाण बूझ के थोड़े चोट मरवावां अपने बालकां के। घणी बार भी कोनी होई गया ने, ले गया और सिर फुड़ा के आ गया। 10 मिनट होई थी, और 10 मिनट में देख ले, सिर फुड़वाया। ठीक सै बाबू, बचाव हो गया बस। बाबू, सही रहा, खाद ले आया तो। ना खाद की तो कसूती मारा मारी हो रही है। जब बत माँ, पूनम का पेट में दर्द हो रहा बहुत तेज, डॉक्टर के लेके जानी पड़ेगी। न्यू अचानक के हो गया? डॉक्टर बतावैगा के बात सै के नहीं। एक गोली ले लेती। पाछे लेवां गोली, पहले योगी धोरै फोन कर, डॉक्टर के ले जावां बहू ने। तावला मिला दे, तेरे भी हाथ धूजण लाग जाए। हेलो। हेलो। अरे योगी भाई, उस बोड़िया के पेट में दर्द हो रहा है जोर तै, अर वा अस्पताल लेके जानी है, आ जा तू। बाबू, मैं तो ड्यूटी पे हूँ, आप न्यू करो, अस्पताल में लेके जाओ, मैं पैसे पहुंचा दूंगा। अरे ड्यूटी जरूरी सै, घर संभालना जरूरी सै, ड्यूटी पर तो छुट्टी ले ले। बाबू, सीएम आ रहा है, टाइट ड्यूटी है। ठीक सै भाई, तू संभाल सीएम ने। आप न्यू करो, अस्पताल में लेके जाओ, मैं पैसे पहुंचा दूंगा। अरे ठीक सै, हम एक बार पहुंचा तो सही। के कह बाबू? अरे उस धोरै कोन्या टेम, बोड़िया ने लिया, चल आपां ही लेके चलांगे। बाबू, के बताया डॉक्टर ने? भाई, दो तीन चेकअप करे थे, न्यू बताई सै पेट में इन्फेक्शन फैल रहा है, और आज कोनी, कई दिन तक फैल रहा है, और इसकी लंबी दवाई चलेंगी और महंगी दवाई आवेंगी, और एक महीने कम तै कम भी न्यू बोल्या 25-30 हजार रुपया के लागणा है। बाबू, रुपया की कोई दिक्कत कोनी, बस पूनम ठीक होनी चाहिए। हम भी न्यू चाहवां हां भाई, पूनम ठीक हो जा। इब एक दिन के 50,000 रुपये लाग लिए। बेरा ना, इब कुछ दिन के चाल रहा है इस घर में। या बात तो ठीक है। कदे बालक कै लाग जा सै, कदे बहू बीमार होगी, कदे किमे नुकसान हो जा है। बाबू, हारी बीमारी तो चालती रहे है घर में। अरे, म्हारी भी इतनी उम्र होगी, हमने भी टेम देख्या है, हारी बीमारी भी देखी है, लेकिन जो इब चाल रहा है ना, यो टेम कदे ना देख्या। अर यो कब तै चाल रहा था, हमने बताऊं? जब तै तू घर में पाप की कमाई ल्याण लग गया है, जब तै किमे न किमे ऊक चूक हो है घर में। या बात तो जरूर कहेगा, बेरा कोनी के याद आवै है बीच का में। अरे याद आण की के सै, थम देख ल्यो ना, तेरे आगे इतने सालां में कदे किमे होई के बड़ी घटना? अरे इब देख ले, थोड़े से दिन में छोरे के लागी थी, इब या बोड़िया होगी बीमार, इसका इलाज चालेगा लंबा। डांगरां में बरकत हो रही ना, 1 रुपया की भी ना, कितनी बरकत होया करती, पूंजी जमा रहा करती अपने धोरे। माँ, कहवे तो ठीक है बाबू, याद कर वे दिन, खूब बढ़िया थे जी, कम खावे थे। अर इब घणा मिलन लाग गया ना, पाप की कमाई कोनी पचे माँ अपने। अरे भाई, तो बहम हो रहा सै। एक काम करिए भाई, तू घणे पैसा घमंड दिखाया करता ना, बात बात पर पैसे, पैसे, ले लो पैसे कितने चाहिए, ईब लगा दिए इस बोड़िया पे, तेरे धोरे घणे रुपये हैं तो। अरे भाई, मेरी बात सुन ले, जै न्यू इस घर में हराम की कमाई ल्यावैगा ना, तो मन्नै नहीं रहना तेरे साथ, मन्नै हो रहा है न्यारा। माँ बाबू, थाम भी सुन ल्यो। अर ये जो परिवार में दुख पीड़ा आ रही है ना, ये तेरी हराम की कमाई ते आ रही है। अरे थारे तो बहम हो रहा है बिना बात का। भाई, ये म्हारा नाज का बळगी, इन्हें के बेरा रपिये कूकर आवैं हैं। हाँ चाचा, मन्नै भी आपकी पैसा की साइकिल ना चाहिए। देख्या बेटा, इब तो बाळक नै भी बेरा पाट गया अक तू गलत तरीके तै कमा के घर में ल्या रह्या पैसे। इब तो समझ है। माँ, भाई और बाबू सही कह रहे हैं। और पूनम, भाई और बाबू मन्नै हमेशा समझाते रहे, पर मन्नै इनकी एक नहीं मानी। आज मन्नै बेरा लग गया है, इसी कमाई का के फायदा माँ, जो अपने ही परिवार के मांह के निकले। मैं आज के बाद कोई रिश्वत का पैसा इस घर में ना ल्याऊं। भाई, तन्नै न्यारा होण की कोई जरूरत नहीं। अर बाबू, मैं सिर्फ मेरी मेहनत की तनख्वाह ल्याऊंगा इस घर में। आज के बाद रिश्वत का एक भी पैसा ना ल्यूं, अपनी ईमानदारी की तनख्वाह लेके आऊंगा इस घर में। बस मन्नै माफ कर दे बाबू। मैं भी बेटा न्यू चाहूँ हूँ, अपने खून पसीने की मेहनत की कमाई खाओ, चाहे एक रोटी कम खा ल्यो, लेकिन सुख शांति की रोटी हो। और के बाबू, ना न्यूए बीमार होते रहे और घर में न्यूए संकट आते रहा, तो इसी कमाई का फायदा भी किस है? स्याणा, मन्ने भी माफ कर दो, गलती मेरी है। मैं माँ की बातां ने बढ़ावा दी गई, और जो थोड़ी भी थारी बात मान लेती, तो आज ये दिन देखने ना पड़े रे। सही कही है किसी ने, चोरी का माल मोरी में ही जा है। सही कहो बेटा, सारा तै घणी गलती मेरी है, मन्नै तेरे ती बढ़ावा दिया है। जे उस दिन तन्नै रोक दी, तो क्यां नै ओड़ बवाल खड़्या हो। Our new कहा करै कि अपनी औलाद का पहला गुरु माँ हो है। जे माँ के संस्कारां में कमी हो ना, तो औलाद चाहे छोटी हो चाहे बड़ी हो, बिगड़्या ही करे। सब मन्नै माफ कर दियो उसके तो सारे। अर थाम भी सुन ल्यो भाई, अगर माँ बाप पे बाळक नै गलत रास्ते पे जाण तै नहीं रोकेगा, तो कौन रोकेगा? अर वा बात सही कह्या करै, चोरी की कमाई मोरी में के जाया करै, बेईमानी की कमाई किते न किते के लिकड़ जाएगी। वो ऊपर आळा देखे है, वो सबका हिसाब करे है। अर या चीज थमने नाटक में देख ली होगी। जय हरियाणा, जय हरियाणा। हरियाणवी।